सीताराम। जय। रावण के आखिरी समय, आखिरी यात्रा है आज रावण। हाँ, ये जगोली दास साहू जी के तरफ से हमर राम सत्ता पार्टी ला 10 एकड़ जमीन भेंट होवत हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। ओकर श्रद्धा भक्ति जी, कहना जी सियाराम। जय सियाराम। अब एती भैया, राम भगवान धनुष बाण तान के रखे, फुल तनाए, पूरा कोई तीर कमान छूट गे त रावण के प्राण छूट जाही, रावण ला आज कोई नहीं बोला। असत्य में सत्य के विजय होने जाना है। हाँ, ये आदरणीय झुमुक लाल साहू जी के तरफ से हमर राम सत्ता पार्टी ला एक ठन नवा बोलेरो गाड़ी भेंट होवत हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। ओकर श्रद्धा भक्ति जी, कहना जी सियाराम। जय सियाराम। अब एती भैया, राम भगवान धनुष बाण ला तान के रखे, अब तबक कोई तीर कमान छूट गे, रावण के प्राण छूट जाही, कहना जी सियाराम। जय सियाराम। रावण के मरना बहुत जरूरी है। रावण मरही तब काली घाम होही, नहीं तो इसने बादर बादर करत रही, कहना जी। हाँ, आदरणीय लोकेश पाल जी अपन पूरा जमीन जायदाद ला हमर पार्टी के नाम में चढ़ात हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। बोलो ओकर श्रद्धा भक्ति अउ कुर्बानी की, कहना जी सियाराम। जय सियाराम। अब एती भैया, राम भगवान अउ रावण के बीच युद्ध छिड़ गे। रावण जो हे मरने वाला है, आज रावण मर गे। वाह रे गोड़ा कुश्ती मार दे। ए दे, कमलेश हरी साग जात तला मैं तीरथ लात हूँ, ओती ले, भीतरी ले। पूछ अब। ते काबर नहीं साथ साथ कमलेश? त ये का तुहर तरीका हे का? आय, तुमन तो तुहरे चावक ला देखा तो मोर फीलिंग ला समझ में नहीं करा। अब समझ ओकर फीलिंग ला। मैं कतक बेर के बाण ला तान के रखे हूँ, अउ कतक बेर ओला मारहूँ कहिके मैं देखा। अउ यहाँ चेचा चेचा में कंपी रहे। अब कतक जन मारहूँ कहिके मैं देखत हूँ। तब दान दाता मन दू चार पैसा दे रथे, तेला बोले लागथे प्रभु। त अतना तकलीफ भी मत देव ना। ले, ये हो मैं। हाँ। चल तोर दोहा ल बोल। हाँ, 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 दोहा, दोहा, दोहा। अरे, रे, रे, रे। अरे, तेनु सार के लौड़ी रे भैया। ओ, सार, सार की, सार। बोले लागथे, कोचकथे पाछू डाल लेता। मुड़ी फोड़ दूं मैं काजू। झगड़ा हो अभी रे, वो बने की तो। ते अभी वो गोवर्धन खुंदाय जाथे ते रे। ते दोहा कैसे तो हाथ तक गहिरा दोहा ल पढ़बे बेटा से रे। रामायण के दोहा ल बेटा, रामायण के। तो ही पहले नहीं बताते हैं। ले ते वो कभी ये कमलेश ते तो चौपाई में ललामा चढ़ा। अरे रावण, तू मेरे सीते को छोड़ दे, नहीं तो बेमौत मारा जाओगे। ए राम, ए धरती, ए आकाश। अरे धरती है बे, कल धरती है। नहीं ना, ये आदमी के नाम से दास हो गया, मैं बता रहा। वो बादल धरती कथे, वो बादल ला ले। वो बादल धरती हो रे। पूछे ना थे बादल में। ये धरती है बेटा, ये, वो बादल, बादल। फिर से बोल ले। हे राम, ए धरती, ए आकाश, दोनों को एक मई कर दो, फिर भी नहीं मार सकते, क्योंकि मेरे नाभि कुंड में अमृत पलपला रहा है। अरे रावण, ये तो मोला पूरा पूरा बता डरे, मैं पूरा जान डरे। अब देखा कता अमृत भरा है तो नाभि कुंड में बोटी ल देखा तो। ओ यस राम, देखो न ढेर के। अरे रावण, अभी तक तू सोया था मखमल के गदेलों पर, अब तुझे सोना पड़ेगा मिट्टी और ढेलों पर। हे राम, मैं लंका विनाशी हूँ, तीनों लोकों का स्वामी हूँ। डायलॉग ला भुला गया हूँ, पूछ के आप कथा। नहीं सोऊंगा मैं मिट्टी और रतेलों में, क्योंकि मेरा दहशत है तीनों लोकों के महलों पे। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल लंकापति रावण की जय। जय हो। राम धरई धनुष अउ बाना, मारई लंकेश्वर अभिमाना। कइसे मरिस तैं हा? अइसे, अइसे गोभाय नइ दिखत तोर आँखी रे। अगा, एला त कमलेश मारबे नइ करे हे। ओ त मात्र अइसे तीर धनुष ला तान के रखे रहिस हे। ये खुदे नंगइस अउ भोंग के मरे हे। सुसाइड करे हे ये। हाँ, खुद। जेल मरे कतिक जल्दी दिस हे। कोन जनी का जल्दी हे? कहाँ जाही? मैं आदमी रखे, कहाँ जाही पूछ। खैर, जो भी हो, अमृत पी के जिंदा हो गेंव मैं, घर जात हँव। भाई देखत होही मोला। अरे, वो ठेंगा लात रही है, निपटान दे अभी।